सिंधु माथरी जी हज़ारे सालन जी क़दीम तहज़ीब जी अज़ीम सकाफ़त के बेटा पेश करण लाइ कराची का कश्मीर और कश्मीर का केटी बंदर ताईं समूरी सिंध अंदर सुस्ती न मेहनत ॻाल्हियुनि अमल जे उनवान हेठि तक़रीब कोठाई पियूं वञनि ऐं जेको आहे सो हीउ क़ौमी काज मल्हायो पियो वञे। उन हवाले सां कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां रैलियूं पिणु कढियूं वेंदियूं जेके हिन वक़्तु जेको असां प्रेस क्लब बीठा आहियूं जिते प्रेस क्लब ते जमा थींदियूं। तक़रीबन ॿ वॼा जेको आहे सो प्रेस क्लब में प्रोग्राम शुरू कयो वेंदो। प्रोग्राम में जेको आहे सो नाले वारा ॻाइण पिणु शिरकत कंदा जंहिंमें नाले वारा ॻाइण अहमद मुगल सां ऐं मारवाल ग्रुप सां गॾोगॾु वॉइस ऑफ सिंध जे जेको आहे सो विनर्स पिणु शामिल हूंदा। उन हवाले सां वधीक मां तव्हांखे अपडेट कंदो रहंदुसि। हिन वक़्तु इंतज़ाम मुकमल थी चुका आहिनि। सिक्योरिटी हवाले सां जेकर ॻाल्हि कजे त सिक्योरिटी बि मुकमल थी चुकी आहे ऐं वधीक जीअं जीअं अपडेट थींदा रहंदा माण्हू जामण शुरू थी वई आहे। जीअं माण्हू ईंदा वेंदा तीअं असां जेको आहे तव्हांखे अपडेट कंदा रहंदासीं।